बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आज़म यहाँ जो कहीं वीडियो में पाण सिखंदासीं कि कंहिं चैनल जो लोगो कीअं ठाहिजे। तो दोस्तों हिन खां अॻु में भी मां हिकु वीडियो ठाहियो हो जंहिंमें मां स्टार प्लस जो लोगो ठाहियो हो। ऐं हिन वीडियो में इंशाल्लाह पाण मेहरान टीवी जो लोगो ठाहींदासीं, जेको सिंधी चैनल आहे मेहरान टीवी, उन जो लोगो ठाहींदासीं। सभ खां पहिरीं पंहिंजो कोरल ड्रा ओपन कंदासीं। ये असल में दोस्तों मेहरान टीवी जो लोगो आहे जेको मां नेट तां डाउनलोड कयो आहे। हिन खे दोस्तों ॿिनि हिस्सनि में पाण जुदा जुदा कंदासीं। ही जॾहिं तव्हां डाउनलोड कंदव त हिकु हिसो हूंदो, पर हिन खे तव्हांखे जुदा करिणो आहे। हिन हिसे खे अलॻि करिणो आहे ऐं हिन हिसे खे अलॻि करिणो आहे। त दोस्तों सभ खां पहिरीं हीउ जेको हेठि हिसो आहे हिन खे डिलीट कंदासीं ऐं हिन खे एक्सपोर्ट कंदासीं कंट्रोल ई। डेस्कटॉप ते अची हिन खे नालो ॾींदासीं। नालो ॾियण खां बाद में दोस्तों यादि रखिजो त हिन खे तव्हांखे सेव करिणो आहे BMP विंडोज़ बिटमेट। दोस्तों ही फॉर्मेट पाण खे चूज़ करिणो आहे ऐं हिन खे एक्सपोर्ट करिणो आहे। ऐं हिते अची दोस्तों RGB कलर सिलेक्ट करे ऐं ओके कंदासीं। उन खां बाद में दोस्तों कंट्रोल Z कंदासीं बैक। ऐं हाणे दोस्तों हिन खे कंदासीं डिलीट ऐं वरी दोस्तों कंट्रोल ई एक्सपोर्ट कंदासीं। ऐं दोस्तों साॻी तरह हिन खे नालो ॾींदासीं ऐं दोस्तों हिन खे भी सेव कंदासीं एक्सपोर्ट। ऐं दोस्तों RGB कलर सिलेक्ट करे ओके कंदासीं। ये दोस्तों सेव थी चुका आहिनि। हाणे हिन खे मिनिमाइज़ करे ऐं कोरल ड्रा मोशन स्टूडियो ओपन कंदासीं। दोस्तों कोरल ड्रा मोशन स्टूडियो ओपन थी चुको आहे। हाणे दोस्तों शेप ते क्लिक करे ऐं हिते दोस्तों कन्वर्ट टू वेक्टर ते क्लिक करे ऐं डेस्कटॉप ते अची वेंदासीं ऐं हितां हिन खे डबल क्लिक करे लोगो खे ओपन कंदासीं। ओके ओके दोस्तों ये लोगो ओपन थी चुको आहे। हाणे दोस्तों हिते अची कलर में ईंदासीं ऐं हिते क्लिक करे हिन जो कलर चेंज कंदासीं। दोस्तों हिन जो कलर चेंज थी चुको आहे। उन खां बाद में दोस्तों हिते अची इमेज बैकग्राउंड ते अची ऐं हिते अची हिन ते डबल क्लिक कंदासीं त हीउ बैकग्राउंड में फोटो लॻी चुको आहे। उन खां बाद में दोस्तों हैंड टूल सिलेक्ट कंदासीं। हिन खे थोरो मथे खणी ईंदासीं, हिन खे हिते रखंदासीं। उन खां बाद में हिते जी दोस्तों हिन शेप खे सिलेक्ट कंदासीं, हिन खे खणी ईंदासीं हेठि। ऐं दोस्तों हिते अची रीसाइज़ टूल सिलेक्ट कंदासीं ऐं हिन खे सिलेक्ट करे हिन जी साइज़ पंहिंजे हिसाब सां ठाहींदासीं। हाणे दोस्तों रोटेट टूल सिलेक्ट करे हिन खे थोरो रोटेट कंदासीं मथे। वरी दोस्तों रीसाइज़ टूल सिलेक्ट करे हिन जी अञा थोरी साइज़ पासनि खां वधाईंदासीं। ऐं हाणे दोस्तों हिन खे सिलेक्ट करे हिते अची टेक्सचर में ईंदासीं ऐं हिते अचण खां पोइ दोस्तों हिते क्लिक करे ऐं हिन तस्वीर खे अपलोड कंदासीं। ये अपलोड थी चुकी आहे दोस्तों। हाणे हिते क्लिक कंदासीं। हिते क्लिक करण खां बाद में दोस्तों कलर ते वेंदासीं ऐं हिते वाइट कलर सिलेक्ट कंदासीं। वाइट कलर सिलेक्ट थी चुको आहे दोस्तों। उन खां बाद में दोस्तों हिन खे सिलेक्ट कंदासीं ऐं हिते अची रोटेट टूल खे सिलेक्ट करे हिते अची दोस्तों 200 लिखंदासीं, इंटर। उन खां बाद में दोस्तों हिन खे सिलेक्ट करे खणी ईंदासीं 40 ते। ऐं दोस्तों हिते लिखंदासीं हिकु लिखी वरी दोस्तों हिते लिखंदासीं 0, हिक खे ट्राई लिखंदासीं 0, इंटर। ऐं दोस्तों हिन खे छिके ईंदासीं 155 ते। 155 ते हिन खे आणे ऐं दोस्तों हिते लिखंदासीं -360। -360 लिखण खां बाद में दोस्तों वरी हिन खे छिके वेंदासीं अॻिते 180 ते। ऐं दोस्तों वरी हिते लिखंदासीं -361 लिखंदासीं दोस्तों, इंटर कंदासीं। उन खां बाद में दोस्तों हिन खे खणी ईंदासीं अॻिते 200 ते। 200 ते अची वरी हिते लिखंदासीं 0, इंटर कंदासीं। ऐं हाणे दोस्तों हिन खे प्ले करे ॾिसंदासीं। ही दोस्तों तव्हां ॾिसी सघो था त ही पंहिंजो लोगो तैयार थी चुको आहे। हाणे हिन खे एक्सपोर्ट कंदासीं। उन लाइ दोस्तों फाइल ते अची
एक्सपोर्ट वीडियो ते अची AVI ते क्लिक कंदासीं ऐं डेस्कटॉप सिलेक्ट करे हिन खे नालो ॾींदासीं लोगो ऐं सेव कंदासीं। हीउ दोस्तों सेव थी रहियो आहे। हीउ दोस्तों सेव थी चुको आहे। हाणे हलंदासीं डेस्कटॉप ते ऐं हिन खे प्ले करे ॾिसंदासीं। त दोस्तों तव्हां ॾिसी सघो त लोगो पंहिंजो तयारु थी चुको आहे। अहिड़े नमूने सां पाण को बि लोगो तयारु करे सघूं था। उम्मीद आहे दोस्तों अॼु जो ही वीडियो तव्हांखे वणियो हूंदो। जेकॾहिं अॼु जो ही वीडियो तव्हांखे वणियो आहे त लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। ॿिए वीडियो ताईं ॾींदा पंहिंजे दोस्त खे इजाज़त। अल्लाह निगहबान।